गाइस तो खेसारी लाल यादव के एगो गाना रिलीज भइल बा जौन के काफी तहलका मचा रहल बा। कहे मान के ना एकर बोल जौन बा हंसेलू काहे। इतना लाजवाब इ सॉन्ग बा ना, एकदम तहलका मचा रहल बा इ सॉन्ग। कुछ दिन भइल एकर आइल आ पूरा क्रेज मचैले बा इ। तो चली जानल जा वीडियो में का कहले बना, कितना क्रेज मचैले बना पूरा यूट्यूब पे। सब कुछ जानल जाई वीडियो में बनल रही लो, वीडियो के स्किप मत करम लो। भाई हमारे तो गाना में एक जनी बाड़ी का कहतरी कि कइल हमार सिंगार कुल जीव के काल भइल बा, एको गो बानी वर्ल्ड वार भइल बा। गाइस तो हमी के खेसारी भैया का कहता, खेसारी भैया कहता ना कि आवेलू गली में रोजे काजर गुला कई के, हंसेलू काहे जब फंसे के नहीं खे। गाइस तो और खेसारी भैया का कहता, खेसारी भैया कहता ना कि भोरही नहाई के काजल लगाई के करे तू जालू कॉलेज। भाई हमार ये गाना में जौन हीरोइन बारी का कहता रे कि रोजे रोजे तू चौराहा पर घेरे ला, पढ़े के उम्र में तू लड़की छेरे ला। भाई हमार ये जो खेसारी भैया का बोल देता ना कि काहे के नागी जब डसे के नहीं खे। खेसारी भैया का कहता ना कि प्यार तोहरा से होई कि ना हो, बनी तोहरा दिलवा के राजा। भाई हमार तेमे जौन हीरोइन बारी कहतरी कि बाटे स्टेटस मोर हाई, उहे ले जाई जे लाखों कमाई। मान के ना भाई खेसारी भैया छोड़त नहीं खा, कहता ना कि गर्जेलू काहे जब बरसे के नहीं खे, हंसेलू काहे जब फंसे के नहीं खे। कहे मान के ना भाई खेसारी लाल यादव के जौन गाना बना तबाही बा, एकदम गाना ना तबाही कहल जाइए कि एकदम गायदा मचा दिल बा पूरा भोजपुरी इंडस्ट्री में। हंसेलू काहे जब फंसे के नहीं के गाना के बोल।